जय जगन्नाथ ମୁଁ ଆସିଥିଲି ଟିକେ ମନ୍ଦିର ଆଡ଼କୁ ତାପରେ ଆସିଲା ବେଳେ ଦେଖିଲି ଯେ ବଳଦ ଗାଡ଼ି ବହୁତ ଦିନ ହେଲା ଦେଖିନଥିଲି ଆଜି ପ୍ରଥମ ଦେଖିଲି ଆପଣ ଟିକେ ଦେଖିଦିଅନ୍ତୁ ଆଜି ମକର ସଂକ୍ରାନ୍ତି ବଳଦ ସକାଶେ ଜାମ୍ ଅଛି ରାସ୍ତା ବଳଦ ସକାଶେ ଜାମ୍ हाँ आस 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 गाड़ीटा ये थोक जा टे दर्शन करके आसिया गाड़ीटा थुआला टे दर्शन करते आसिया जगन्नाथ मोर मत पठे दे जय जगन्नाथ ठाकुर दर्शन करी आम जाऊँ छेना टे नवा आज मकर संक्रांति ना छेना टे नहीं जावा।